नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, आज 2025 के आखिरी दिन बाटे। तो इस साल कई मायनों में मिला जुला रहल। कुछ गम देके गईल तो कुछ खुशी भी देके गईल। जौना में भोजपुरी इंडस्ट्री खातिर, हमरा खातिर स्पेशली एक बहुत बड़ा गम बाटे। खेसारी लाल यादव जी के चुनाव हार गईल और सबसे बड़ा मोमेंट हमरे खातिर 2025 के जौन रहे वो इंडियन क्रिकेट महिला वुमेन्स टीम का वर्ल्ड कप जीतब। तो ये दो खास पल रहे। एकरे अलावा कुछ ऐसा सवाल भी इस साल दे के जाता जौने के इंतजार आवे वाले साल तक में रही। तो सवाल नंबर 1 हमरे खातिर ये बाटे कि का खेसारी लाल यादव जी आवे वाला विधानसभा चुनाव दोबारा लड़ी हैं। ये सवाल का जवाब हमनी के 2030 में मिली। एकरे अलावा जौन सवाल नंबर 2 बाटे कि का इंडियन टीम जौन T20 वर्ल्ड कप होए वाला बाटे 2026 में, तो ओके का डिफेंड कर पाई। एकर जवाब 2026 में मिल जाए फरवरी मार्च तक। एकरे बाद सवाल नंबर जौन 3 बाटे, उस सवाल नंबर 3 बाटे कि का विराट कोहली और रोहित शर्मा आए वाला जौन ODI वर्ल्ड कप बाटे 2027 का वो खेली हैं कि ना खेली हैं। तो एकर जवाब 2027 में हमनी के मिल जाई। एकरे अलावा एक जौन सबसे महत्वपूर्ण सवाल हमरे खातिर बाटे, स्मृति मंधाना का जौन शादी टूट गई। बहुत खुश रहे सब लोग कि शादी हो जाई पलाश मुच्छल से, लेकिन वो शादी टूट गई। तब हमरे खातिर ये सवाल बाटे कि अब ये जौन शादी है वो कैसे हुई और कब हुई। तो एकर सवाल देखा कब तक एक जवाब मिलत है सवाल का। तो कुछ ऐसा सवाल हम अब सेलेक्ट कैले रहे, तो हमें लगल कि आप लोगन के साथ शेयर करल जाए। आप लोगन के भी ऐसा कोनो सवाल होई तो आप लोग कमेंट बॉक्स में बता सकते हैं। हम लोग आपसे मिलब एक नया वीडियो में, नया साल में, नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।